नमस्कार और जय जोहार। आप जम्मो संगवारी मन ला, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आप मन देखे हो कलाकार के टैलेंट ला। तो संगवारी हो, हमर बीच में हबे हमर छत्तीसगढ़ के बाल कलाकार तनिष्क वर्मा, जो कोई परिचय के मोहताज नहीं है, मल्टी टैलेंटेड कलाकार है और बहुत कम उम्र में इखर मन के अंदर में बहुत सारा टैलेंट है। आप मन ला जाने बर मिलही संगवारी हो, ये इंटरव्यू के माध्यम से पूरा आप मन ह बने रहू। और बहुत सुघर आवाज़ में गाना भी गाथे, तो गोठ बात करबो और जानबो पूरा इखर कलाकारी के बारे में। बिल्कुल बने रहू संगवारी हो आप मन हमर चैनल में, हमर ये इंटरव्यू में। तो देर ना करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करता हूँ बाल कलाकार तनिष्क वर्मा जी से। सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। जय जोहार है। जय जोहार, जय भोरमदेव, जय छत्तीसगढ़। जी, आप मन अपन बारे में बताओ भाई, आप मन के रहना कहाँ होथे, कहाँ तक आप, मतलब, कौन से क्लास में अभी पढ़थो, अपन माता पिता के नाम, ये सब ला बताओ अपन बारे में। मेरा नाम तनिष्क वर्मा है। मैं सेंट फ्रांसिस में पढ़ता हूँ। मैं क्लास फोर्थ में हूँ। मेरा एज 9 साल है और मेरे पापा का नाम श्री संजय वर्मा, मेरी मम्मी का नाम श्रीमती विनीता वर्मा और मेरे भैया का नाम विवेक वर्मा। जी, तो अभी आप मन बढ़िया सुघर तरीका से कीबोर्ड ला बजात रहे हो, हमन देखत रहेन बढ़िया हिंदी सॉन्ग में। ये बताओ आप मन ह तो कैसे शुरुआत होइस आप मन के, ये गीत संगीत के सफर के शुरुआत कैसे होइस, कतना बड़ रहे हो आप मन ह तो ए से क्षेत्र में आए हो, आप मन ह कौन सिखाइस, एला हमर दर्शक मन ला बताओ। मैं जब 4 या 4.5 साल का था, तब मैं अपने मामा के घर गया था। मेरे मामा अमित अम्बष्ठ, वो भी बहुत अच्छा पियानो बजाते हैं। तो वो अपने गोद में बैठा के मुझे, वो क्या बोलते हैं, पियानो बजा रहे थे, नॉर्मल जैसे सॉन्ग था। और वो उसी को मैंने पूरा सेम कॉपी कर दिया। तो मेरे मामा ने बोला मेरे पापा को कि आप इसको इसी संगीत के लाइन में डालिए, तो तब से मेरा ये सब। जी, मामा जी मतलब शुरुआत किए हैं, है नी? जी। जी। और मैं सुगम संगीत की शिक्षा अभी गणेश मेहता सर से ले चुका हूँ और महेंद्र राठौर सर से क्लासिकल संगीत की शिक्षा ले रहा हूँ। जी, सुगम और क्लासिकल के भी शिक्षा ले रहे हो आप ना? जी। चलिए ठीक है, और बातचीत जारी रहेगा। हमारे दर्शकों को एक आध ठो बढ़िया गाना सुनाइए। मैं एक भजन सुनाता हूँ आप सभी को। जी, बिल्कुल, स्वागत है। सा ग ग म म ध ध ग ग म म ध ध नि नि म म ध ध नि नि सा सा ध ध नि नि सा सा ग। बहुत सुघर, बहुत सुघर। संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस इकर मन के गीत, जरूर कमेंट करके आप मन ह बताहू। आवाज़ और बहुत सुघर, बहुत मधुर हे आप मन के आवाज़ ह। ये बताहू, आप मन कौन से गायक के कलाकार मन ला देखथव, सुनथव, त लगथे कि नहीं, महू ला ओखरे जैसे अब गाना गाना हे, ओखरे जैसे बनना हे? कौन हे आप मन के आदर्श? मेरे मतलब सबसे फेवरेट जो सिंगर हैं, वो किशोर दा हैं। जी। और उनका मैं ज़्यादातर गाना उन्हीं का सुनता हूँ। जी। तो मैं चाहता हूँ कि मैं भी उनके जैसे डायरेक्टर, प्रोड्यूसर और राइटर बनूँ। गायक बनूँ, जी। तो आप ये बताहू, ओखर मन के कौन सा गीत आप मन ला बहुत अच्छा लगथे और का के सेती एकदम प्रभावित हो आप मन ओखर से? मैं उनका एक ये शाम मस्तानी सबसे उनका मेरे को सबसे ज़्यादा अच्छा लगता है। वो मीन्स सबसे ज़्यादा मेरे को पसंद आने में जो गाना आता है ना, वो है। इतना कम उम्र में आप मन ह पुराना कलाकार और पुराना गीत मतलब पसंद करथो, एकर का कारण हे? आज के गाना मन ला नहीं सुनो का? मैं सुनता हूँ, आज के गाने भी सुनता हूँ, लेकिन पुराने जो गाने हैं ना, वो बहुत मेरे को अच्छे लगते हैं। अच्छा। जैसे वो थोड़े कठिन होते हैं, लेकिन बहुत अच्छे सॉन्ग्स होते हैं। जी, जी, बिल्कुल। इसलिए मैं उनको ज़्यादा गाता हूँ। जी, देख सकत हो संगवारी हो, इतना कम उम्र में पुराना गीत, पुराना कलाकार, ओ मन ला जो है पसंद करत हे लइका ह। तनिष्क जी, आप मन ह हमर दर्शक संगवारी मन ला बताहू, अभी जो बजात हो, एला का बोलथे, आप मन ह ये कतेक दिन में सीखे हो? ये मेरा जो है, ये सिंथेसाइज़र बोलते हैं। और इसको मीन्स मेरे को एक आध दो महीना लगा था सीखने में। जी। तो ये मैं सीखा हूँ आशीष सर से। जी। ये आशीष किशोरिया मेरे एक टीचर हैं, स्कूल में भी म्यूज़िक की शिक्षा देते हैं और बाकी उनसे मैं घर में भी सीखता हूँ। अच्छा, तो एखर अलावा अउ का का बजा लेथो? मैं तबला, हारमोनियम और ढोलक भी बजाता हूँ। क्या बात है, देख सकत हो संगवारी हो, टैलेंट के कमी नहीं है। तो बिल्कुल, अउ हमन ह गीत सुनतेन कहाथन, ओखर बाद अउ गोठ बात जारी रही। तो अभी कौन सा गाना सुनाहू? मैं एक फिल्मी गीत, मतलब मैं सुनाना चाहता हूँ, ये शाम मस्तानी। क्या बात है, स्वागत है भाई। चलो भाई, तैयार है हमर दर्शक मन ह सुने बर। ये शाम मस्तानी मदहोश किए जाए, मुझे डोर कोई खींचे तेरी ओर ले जाए। ये शाम मस्तानी मदहोश किए जाए, मुझे डोर कोई खींचे तेरी ओर ले जाए। मदहोश किए जाए, मुझे डोर कोई खींचे तेरी ओर ले जाए। बहुत सुघर, बहुत सुघर तनिष्का जी। आप मन ये बताओ, अभी जो आप मन गाना गात हो, वाद्य यंत्र भी आप मन ह प्ले करथो, तो गाना गाए बर आप मन कहाँ-कहाँ गए हो, कौन-कौन से कंपटीशन में भाग ले हो, मंचीय कार्यक्रम, ये सब ला थोड़ा बताओ। मैं अभी वर्तमान में भोरमदेव कला तिहार में भोरमदेव गया था, गांव कुंडामा। और उसके पहले मैं एक नागपुर गया था, वो एक जगह मेरा कंपटीशन था, तो वहाँ पे गया था मैं। जी। उसके बाद first Indian all cultural type competition में मैं सेकंड आया था। जी। हमन देखत हन आपके घर में तो आप मन ला बहुत अवार्ड मिले हे, बहुत सम्मान मिले हे, एखर बारे में बताहू, आप मन ला बड़े बड़े कौन से सम्मान मिले हुए हे और कतेकन आप मन ला अभी सम्मान मिले होही? मेरा क्या नाम से, पूर्व डिप्टी सीएम से मेरे को छत्तीसगढ़ रत्न प्राप्त हूँ। और अभी वर्तमान में मुझे तोखन साहू जी से मेरे को छत्तीसगढ़ रत्न वापस से मिला था, मिला है। जी। कल ही। बहुत बढ़िया। तो देख सकत हो संगवारी हो, एखर मन के घर में बहुत अकन अवार्ड हवे और आप मन ला भी जो है दिखात हन। अतना कम समय में इतना उपलब्धि मन प्राप्त करे, बहुत बड़ी बात है। हमन देखथन बड़े बड़े मन ये उपलब्धि हासिल नहीं कर पाए। मैं कहत रहे हूँ, आप मन एक ठन छत्तीसगढ़ी गाना सुनाते हो कहत रहे हूँ, फिर अउ गोठ बात करते हैं। जी ठीक है, मैं एक छत्तीसगढ़ी तोला दुर्गा कहों के माँ काली सुनाती हूँ। अच्छा, चलो ठीक है, जस गीत सुनाहूँ कहत हे, चलो सुनाओ भाई जस गीत। बहुत सुघर, बहुत सुघर। देख सकत हो संगवारी हो, एक ठन ला बजात बजात दूसरा में कैसे चेंज हो जाथे। ये हवे टैलेंट हमर छत्तीसगढ़ के। तनिष्क जी, आप मन ये बताओ, अभी जैसे प्रतियोगिता वगैरह में भी भाग लेत हो आप मन ह गायन के, है नी? तो कौन से ऐसे, मतलब, प्रतियोगिता रहिस हे जेमे आप मन पहली बार शामिल होए रहे हो? मेरा फर्स्ट जो कंपटीशन था, बड़ा कंपटीशन था एक, क्या नाम, मुकेश नाइट। उसमें मैं, मीन्स, 6 से लेके 60 तक के लोग थे, मतलब बच्चे से लेके बूढ़े तक के। तो उसमें मैं सबको डिफीट करके फर्स्ट आया था। क्या बात है। तो जब आप मन पहली बार ऐसे कार्यक्रम में जब शामिल हो, तो आप मन ला डर नहीं लगत रहिस? अब बड़े बड़े सब आए हुए हैं, लेकिन तैं छोटे हस और मंच में ऐसे कार्यक्रम देना है, गाना है सबके सामने, तो कोई डर रहिस आप मन के मन में? कैसे रहिस अनुभव? वैसे तो मुझे उतना डर नहीं लग रहा था, लेकिन थोड़ा सा डर था कि गलत ना होए या ऐसा थोड़ा सा था। जी। आप मन ह दूरदर्शन में भी गए हो करके हमन सुने हैं, तो दूरदर्शन में आप मन ह कौन से गाना गाए रहो, कैसे रहिस अनुभव, काखर माध्यम से गए रहो, ओला भी बताओ कि दूरदर्शन में जाए के बाद का का होइस आप मन? एक हमारा कायस्थ समाज करके है, वहाँ पे दूरदर्शन के एक हेड आए थे, तो वो आशीर्वाद दिए और वो बोले कि क्या बोलते हैं, तुमको मैं अपना एक दूरदर्शन में तुम्हारा एक प्रोग्राम करवाऊंगा। तो वहाँ पे मेरा आधे घंटे का दूरदर्शन में एक प्रोग्राम हुआ था। अच्छा, कैसे रहिस अनुभव हा वो समय जब आप मन हा दूरदर्शन में गए हो, टीवी में आए हो, कैसे लगिस आप मन? मेरे को बहुत अच्छा लग रहा था कि मेरे को टीवी में, क्योंकि मैं टीवी में फर्स्ट टाइम आ रहा था उससे, तो इसलिए मुझे बहुत अच्छा लग रहा था। जी। और थोड़ा सा मेरा वो नर्वसनेस भी था कि ज़्यादा गलत ना हो, वैसे ही। अब तो आप मन टीवी में आत हो, यूट्यूब में आत हो, पेपर में आत हो, अब कैसे लगथे अब आप मन ला? अब मेरे को बहुत अच्छा लगता है कि मैं जैसे टीवी, पेपर वगैरह, न्यूज़ वगैरह में आता हूँ, तो मेरे को बहुत अच्छा लगता है। जी। फ्रेंड मन का बोलथे आप मन के क्लासमेट, मतलब फ्रेंड मन हा का बोलथे जब गाना गाथो आप मन हा, तो सपोर्ट करथे कि नहीं फ्रेंड मन हा, टीचर्स मन हा? मेरे टीचर्स भी बहुत सपोर्ट करते हैं। और मेरे फ्रेंड्स जैसे कि शिखर और लाडली, ये मेरे बेस्ट फ्रेंड है। वो लोग मेरे को ऐसे, मतलब, जैसे कभी कभी क्लास में मैम ऐसे बोल, ज़ीरो पीरियड रहता है, तो उसमें जैसे वर्क वगैरह करवा लेती है, तो उसके बाद बोलती है कि चलो कुछ डांस और सिंगिंग किसी को आता है तो वो आ जाओ। तो वो लोग मैम को जाके बोल देते हैं कि मैम, तनिष्क हमारा सबसे बेस्ट गाता है, उसको पहले करवाइए। तो ऐसे करके ही मेरा वो रहता है। बढ़िया है भाई। चलो भाई, आप मन एक ठन अउ छत्तीसगढ़ी गाना सुनाते हो, कहात रहे हमर दर्शक मन ला आप मन हा, तो एक ठन छत्तीसगढ़ी गाना सुनाते हो का, ना धरती में है कोनो, ना कोनो आकाश मा। ठीक है भैया। चलो। न धरती मा हे कोनो, न कोनो आकाश मा, न धरती मा हे कोनो, न कोनो आकाश मा। बहुत सुघर, बहुत सुघर भाई। आप मन ये बताओ, बैठो बैठो, आप मन ह खुद के आप मन ह भी गाना बनाए हो या फिर आने वाला है, का है, ओखर बारे में भी बताओ आप मन अपन गाना। हाँ, मैं अभी एक खुद से गाना बनाया हूँ। मैरिड एनिवर्सरी जैसे होते हैं ना, उसके लिए मैंने मम्मी पापा को डेडिकेट किया था वो वाला सॉन्ग। वैवाहिक वर्षगांठ की शुभकामनाएं, ये नाम था उसका। जी। यूट्यूब में अभी वो भी डल चुका है। अच्छा, अच्छा। तो आने वाला समय में अब आप मन के खुद के भी गाना अब देखे बर मिलही, सुने बर मिलही? जी, मैं खुद से अभी कोशिश करते रहता हूँ बनाने का सॉन्ग वगैरह। अभी ट्राई कर रहा हूँ एक नया, मतलब, रिदम वगैरह मिलता है तो उसमें बनाने का ट्राई करते रहता हूँ। जी, अभी संगीत के भी अभी क्लास जात हो आप मन ह, स्कूल भी जात हो, ट्यूशन भी जात हो, तो कैसे सब ये चीज ला मैनेज करत हो आप मन सारा कुछ ला? अब जैसे मैं स्कूल जाता हूँ तो वो स्कूल 7 बजे से 1 बजे तक का रहता है। उसके बाद स्कूल से जब घर आता हूँ तो 2-3 घंटा पढ़ाई कर लेता हूँ। उसके बाद फिर पूरे दिन बजाने का, और जैसे क्लासेस वगैरह रहते हैं तो उसमें मीन्स जैसे जाते रहते हैं कहीं, जैसे भी जो भी जगह रहता है, जैसे सर घर में आते हैं तो फिर मैं घर में पूरे टाइम प्रैक्टिस करते रहता हूँ। आते हैं सर, सिखा देते हैं, उसके बाद उसी को प्रैक्टिस करके फिर नेक्स्ट टाइम उनको पूरा सुनाता हूँ। जी। ऐसा। बड़े होके आप मन का सोचे हो, का करना है आप मन ला? गाना तो गात हो, तो और का हासिल करना है आप मन ला? मेरे को एक साउंड इंजीनियर बनना है। मीन्स जैसे साउंड जो बनाता है, मिक्सिंग करता है, वैसा टाइप का। और सिंगर मेरे को किशोर दा टाइप का बनना है, क्योंकि वो एकदम अच्छा, जैसे ये शाम मस्तानी और उनके बहुत सारे सॉन्ग्स हैं, वो उनका जैसा वॉइस आता है वैसा मेरे को करना है। जी। तो अभी आप मन ह जैसे अभी प्ले करत करत गाना गात हो, तो आप मन ह कोई भी गाना में ऐसे प्ले करते हुए अपन गा लेथो, बजा लेथो? जी, जैसे मैं गाना सुनता हूँ तो 10-15 मिनट मेरे को लगता है वो गाने को प्ले करने में। उसके बाद फिर वर्डिंग याद करके मैं गा भी लेता हूँ। जी। का का आप मन ला पसंद है? मेरे को वैसे तबला बजाना भी पसंद है, ढोलक, हारमोनियम सब मैं बजाते रहती हूँ। मोर कहे के मतलब है, डांस भी आप मन करत हो, एक्टिंग भी करत हो? हाँ, डांस वगैरह मैं पापा से सीखते रहता हूँ कुछ कुछ, और एक्टिंग थोड़ा बहुत करता हूँ मैं। अच्छा, और स्कूल में खेल कूद ऐसे में भाग लेथो कि नहीं लेवो? हाँ, लेते रहता हूँ, जैसे कई बार स्पोर्ट्स डे रहता है, तो जैसे इस बार अभी सिलेक्शन था ना, तो उसमें क्या हुआ कि जैसे मैं, रेस हो रहा था हम लोग का, तो उसमें जो दौड़ हो रहा था, लेकिन उसमें क्या हुआ कि जो फर्स्ट आया ना, तो उसी का सिर्फ नाम लिखे लिस्ट में, और मेरा नाम, जो मैं सेकंड आया क्योंकि, तो इसलिए मेरा नाम नहीं लिखाया। अच्छा। वही। जी, जी। चलो, बढ़िया है भाई, आप मन खूब अइसने अच्छा अच्छा काम करत रहो, खूब आगे बढ़ो। हमर तरफ ले आप मन ला शुभकामना है। अउ का कुछ बोलना चाहो आप मन ला जो देखत हे, ओमन ला कुछ बोलना चाहो आप मन हमर चैनल के माध्यम से? आप सभी को मेरा सादर प्रणाम। और आप सभी बड़ों के आशीर्वाद से सब ये जो बजाता हूँ, मैं गाता हूँ, वो सब आप सभी का ही आशीर्वाद है। धन्यवाद। जी। तो संगवारी हो, ये इंटरव्यू ला अब यहीं आखिरी करथन। कैसे लगिस ये बाल कलाकार के टैलेंट, आप मन जरूर कमेंट करके बताओ। अउ मिलबो नवा कलाकार के संग में, देखत रहो आप मन हमर मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।